और पैया मरोरबो। दोई दोई ने चले हंसबो और पैया मरोरबो। ए दोई दोई ने चले हो, दोई दोई ने चले, दोई दोई ने चले हो, दोई दोई ने चले। अरे हंसबो और पैया मरोरबो। जय हो। भैया। लेकिन ये दिल मोसे लगाए, ये दिल मोसे लगाए, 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 ओ नैना लगाए कौन और से। तो सांसी बताओ बूंदा बारी। अरे सांसी बताओ बूंदा बारी तुम्हारी। हाँ। अरे सांसी बताओ बूंदा बारी, तुम्हारी मती की की ने मारी। खा। हाय। ए हेले रो ना, आ हेले रो ना, ए हेले रो ना। काय तुम काय हेलर रहे? बेल रो ना। ए हेले रो ना, ताल भर रो के रे, हेले रो ना, ए हेले रो ना, ताल भर रो के रे, हेले रो ना। लेकिन असली मौका पे काम हमई आउत। अच्छा। तो कहन लगती। हाँ। के बिनवा लो, ए बिनवा लो, हाँ बिनवा लो पुराने यार, महुआ टपकन लगे। एक दिना बोली के रामधई हमाओ महुआ बड़ो मिठुआ, रामधई बड़ो मिठुआ। हमने कही अच्छा कितनो मीठो है? बोली सुनो तो। के बने डुबरी रसदार, मांगे माते लम्बरदार, केऊ चुचा जावे लार। कौन है? के बने डुबरी रसदार, मांगे माते लम्बरदार, केऊ चुचा देवे लार। अरे दद्दा खावे, बाई खावे, पुरा पड़ोसी ले ले जावे, बारुन बारे जीजा आवे, डुबरी के मिस महीनन रावे। अरे जब फरा डार के बने तो काय ना खें, अरे हड़िया लो चाट खें, चपै चप, चपै चप, चपै चप। ए बने डुबरी हमारी रसदार, महुआ टपकन लगे। एक दिना बोली के रामधई हमाओ महुआ एक इतनो गर्रा है, इतनो गर्रा के कौ दो-दो दिन न टपकवे। हमने की अच्छा, बोली सुनो तो। बोली के हमाओ महुआ बड़ो गर्रा रामधई, बड़ो गर्रा। बोली मैं तो एक दिना जाए कह दई के रोजा सारे आज न टपके, काल न टपके, काल की दोपाई न टपके, तीसरे को पान न टपके, फिर परों सूख सूख गिरे किल्लिया किल्लिया, सो घर वाला उठे चिल्लिया चिल्लिया। परों सूख सूख गिरे किल्लिया किल्लिया, सो घर वाला उठे चिल्लिया चिल्लिया, कि काय आई रह गई ढिल्लिया ढिल्लिया, बीन ले खटाखट, खटाखट, खटाखट। ए भजन कर लो है एई में सार, महुआ टपकन लगे। ए बिनो वालो, ए बिनो वालो, बिनो वालो पुराने यार, महुआ टपकन लगे। बिनो वालो पुराने यार, महुआ टपकन लगे। लेकिन के भौंरा बन के मजा उड़ा ले, चेतन मिलने नहीं आ रे। ए भौंरा बन के मजा उड़ा ले, चेतन मिलने नहीं आ रे। और एक दिना जब जे बहुत उपद्रे की जगह पे बित गई, तो बोली मनाउन लगी, पाँव परन लगी, बोली, लाला सुनो तो। के लाला कै ना दियो, ए हे, के लाला कै ना दियो बेलतरे की बात, लाला कै ना दियो बेलतरे की बात। ओ भैया, तनक कुर्सी के पीछे सरका लो जी, में आगे आदमी और आ जाएं, कछु भी पीछे बैठे देख रहे, सुन रहे कार्यक्रम का। लेकिन हाय। लाला कै ना दियो बेलतरे की बात। देख बाबू, लाला मिठा बेल पे लपके हैं लगवार, लाला मिठा बेल पे लपके हैं लगवार। जब देखो जब पेड़ पे चढ़े रात दो चार। ए मिटा दो, ए मिटा दो, ए मिटा दो बनोठियो काय बेलतरे की बात, लाला कै ना दियो बेलतरे की बात। तईं ले लो, ए तईं ले लो, हमें ले लो यार तुम होली में, हमें ले लो यार तुम होली में। हमें ले लो यार तुम होली में। और क्या? दिल धड़कने का बहाना ढूंढता है, दिल धड़कने का बहाना ढूंढता है। गोरी तेरे, गोरी तेरे, गोरी तेरे दिल में ठिकाना ढूंढता है। दिल धड़कने का बहाना ढूंढता है। हाय। अरे दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने में बातें होगी, बातें होगी। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा। जय हो। दो चार ऐसी मुलाकातें होंगी तो सारे जमाने में बातें होंगी। और का? लेकिन उसे आफत ही बिदे हमारे जी खां। काहे कि हम वैसे ही परेशान हैं पहले ही से। वो बड़े मजे से रात, वो बड़े मजे से रात जी की एक जनी, वो बड़े मजे से रात, अरे जी की एक जनी। ओ हम तो फंसे दो में, सो रोजऊ न्याव ठनी। वो बड़े मजे से रात जी की एक जनी। जैसे जे हैं गिरधारी, हमारे जी खां ऐसी आफत है। सुरेश भैया, हमारे अरविंद भैया, के एक मुनैया नाय खताने, आजा मोरे राजा, सीधो चल अटाई पे। एक मुनैया नाय खताने, एक माय गुर्रान लगे, एक चुप तो तनक में दूजी कुतिया सी दर्रान लगे। चल अटाई पे। अरे एक मुनैया नाय खताने, एक माय गुर्रान लगे, एक चुप तो तनक में दूजी कुतिया सी दर्रान लगे। सो अब तो हमारी रोज अरे माटी सी सनी। अरे अब तो हमारी रोज अरे माटी सी सनी। और हम तो बिदे दो में, सो रोजऊ न्याव ठनी। और ये दीपू राजा खरे अरविंद दीवाना बम्होरी, दिल को हसीन शक्ल पे मरने नहीं दिया, दुनिया ने जिंदगी को संवरने नहीं दिया। मोहब्बत में बिछड़ने का हुनर सबको नहीं आता, किसी को छोड़ना चाहो पर मुलाकात वहीं करना। बहुत बहुत धन्यवाद भैया अरविंद दीवाना और हमारे पप्पू राजा, आपकी तरफ से 51 रुपये हैं, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन अंतिम बात सुन भैया, कर कर के हम दोई जनन से ओ मोरी जानेमन मुनैया अबई मान जा। अरे कर कर के हम दोई जनन से विनय हार बैठे हैं, पारीछत हम कौन घरी में जा मुरऊ पार बैठे हैं। नहीं, तो नहीं, तो हो जा तो मोरे राज, अरे हो जा तो मोरे राज को इन दोइयन को धनी। नहीं, उतना तो बड़ी शौक चल रही थी दो दो राखबे की। हमें तो एक उन्हें देने। अरे हम तो विदेहों में सो रोज लेकिन अरे गोरे बदन पर है मोरे राजा। देखो तो। मोतीलाल बारोन आपकी तरफ से 21 मुद्राएं हैं। गोरे बदन पे हाय मोरी रानी। अरे गोरे बदन पर यार कुर्ती कसी कसी, गोरे बदन पर यार कुर्ती कसी कसी, और जवानी जोर। फिर आंखों का कसूर था, गुस्ताखी हम कर बैठे, मुझे माफ करना, हम भी आपसे मोहब्बत कर बैठे। वाह, शिवम प्रताप सिंह सोजना। आने वाले आ रहे हैं, चूड़ियां खनकी खनकाने वाले आ गए भाई। रामकुमार समोगर और शिवम प्रताप सिंह सोजना आपकी तरफ से 51 रुपये हैं, बहुत बहुत धन्यवाद। अरे गोरे बदन पर है मोरे राजा, हाँ, गोरे बदन पर यार कुर्ती कसी कसी, मार जवानी जोर, मैं तो फंसी फंसी। भैया की फरमाइश है धार्मिक गाना की। वाह, बिल्कुल, बिल्कुल, राम।